महारानी देख क्यूकर सुणन लाग रही है। खड़ी हो, खड़ी हो, भतेरी देर हो ली तने। हाँ, दिन ना लिकड़्या, पाछे बै घाम लाग लिया तेरे, इब ती सुत्ती पड़ी है तू। के बात है, उम्र की गेल आँख भी ढलती जावे है के? आँख्यां पै घाम कोनी लागदा, उठणा कोनी होंदा तने? बेटी, वो रात हो रहा है बेटी बाटी, रात ने जणु या कोळियां के बातें लावे सै। खड़ी हो ले अर मर ले, चल। तने बेरा आज कित जाणा तने? भूल गई? चाह की घूंट तो प्या दे। आगली प्यावेगी चाह की घूंट। 3 महीने पूरे हो गए, मेरी छाती का छड़ा मैं काढ़ के साइड में गेरूं इब। जाके बैठ उनकी छातियां पे। खड़ी हो चल। रात ने तो मन्ने जाती ना ठाई, मखा ले बूढ़ी सै, नू कहेंगे दर दर हंडाण लाग रही है रात की शामी। वाह रे वाह, तने रातां ने काढ़ जबर। खड़ी हो, क्यूकर खड़ी होगी बे? एक जोटा हो गया, बिचारी बन के बैठी सै। एक घूंट चाह की तो प्या दे बेटी, मैं प्याऊं के आप बना के पी लूं। क्यों? आप बना के पी लूं। तेरा लोग कमा के जावे हाड़े, अक तेरा बाप नोट दे के जावे सै, न्यू बता दे। इतनी भूंडी मना बोले बेटी। डट जा, आप तो रांड होए रही है, नू चाहवे मैं भी हो जाऊं, और खर्चा कोनी भुगता मारते। चाल इब, भतेरे दिन हो लिए तने। शर्म कोनी आंदी। मैं तो जब की नू सोचण लाग रही, मखा बुढ़िया आपे उठ के चली जा, आपे उठ के चली जा। एक जोटा हो लिया देखती ने, उठ के के मैं काम करवाणा दूर गया पड़ी है। चौड़े पां करे जणु इका लोग आओगा, इतनी चाह बना के देगा जब या उठ के जावेगी दादी। सुना है के? ले, सामान की लिस्ट बना देना, सामान ले दूंगा घर का। सैलरी आ गई क्या आपकी? सैलरी आ गई आज। तो फिर मैं ही चल पड़ूंगी बाजार में। तू के कर गया? माँ आओगी आज। माँ आवेगी? 3 महीने हो लिए के पूरे? तेरे याद कोनी? बुरे दिन भी कौन याद रख्या करे। बाकी देखे ना स्याणा, ये 3 महीने कितनी जल्दी निकल गए। नू लागे जणु कल की बात थी। के बात, मतलब के है तेरा? तेरे तो शोभा कर राखी है। मेरी माँ ने देख के दुखड़ा ना कर। अरे साल भर में 6 महीने तो सेवा करनी पड़े है, और उससे में तेरा रोना पड़ जाए है। स्याणा, रोण वाली बात कोना, तुम नू तो सोचो, आजकल कितनी महंगाई हो रही है, और इतनी महंगाई में बूढ़े आदमी का के खर्चा ना होता। तीसरे दिन तो खस खस करे जाए, उसकी दवाई का खर्चा न्यारा रवे है। फिर के बात है, कमांदा कोनी मैं? और उसने पाल पोस के इस लायक कर दिया मैं कि मैं उसने राख सकूं हूँ, पाल सकूं हूँ। के बात, उसने एक ही बेटा जाम रख्या है, दूसरा कोनी लागता उसका कुछ भी? फिर उससे के भरोसे छोड़ दूं के? वो भी नू सोचा कि वो दूसरा कोनी। फिर तू नू बता दे ना, सारी जिम्मेदारी तेरे एकले की सै के? देख स्याणी, तन्ने बाबे तै न्यारा होणी कही, मन्ने उड़े तेरा साथ दिया, पर माँ की सेवा तन्ने करनी पड़ेगी, या बात मैंने तेरे ते पहले कही थी। साथ देण की बात तो तू नू कहवे है, जणु मैं गलत हूँ। तेरी भाभी देख के राजी ना थी मन्ने, और रही बात तेरी माँ की, तो 3 महीने भुगतण तो लाग रही हूँ उसने। अरे बेकार लुगाई, शर्म कर ले, भुगतण ने मेरी माँ खाट में ना पड़ी, अक सड़न लाग रही उसने तू संभाला है, ठीक सै? आज भी मेरी माँ तेरे ते फालतू काम कर ले। रहण दे, तेरी माँ जे काम की हो ना, तो ये दिन ना देखणे पड़े मन्ने। क्यों, मेरी माँ ने क्या कर दिया? तेरी माँ किमे करे ही तो कोना, जे किमे करे ना, तो उसका जन कंट्रोल में रखे। उसकी इतनी जुबान निकल रही है ना, मेरे सामने चपर चपर करे है, इतनी ना बोले वा। अरे तम दोनों एक सी हो, एक थाली की चट्टी पट्टी हो तम। एक बात बता, तू क्यां तै उसकी साइड लेण लाग रहा है? के खुआ दिया उसने तेरे ती? साइड तो मैं तेरी भतेरी लूं हूँ, पर तू मानदी तो कोनी मेरी बात ने। मैं तो सारी मानू हूँ, पर दिखण लाग रहा है मन्ने ढंग, करुण के गीत गाण लाग रहे हैं। सामान देणा बता दे, के लेणा, के लेणा? किमे ना लेणा, तन्ने ना बेरा घर में के चीज चाहिए, के ना चाहिए। मैं बताऊंगा, रसोई का सामान के खत्म हो रहा है। ठीक सै, भेज दूं मैं व्हाट्सएप पे, दिमाग खराब ना करे मेरा। और मेरी माँ होगी। हाँ, आरती की थाली तैयार कर लूं इतने ना, आरती उतारनी है उसकी। देखे मेरे रोना पड़ा रहा तेरा एक बूढ़ी खातर। मेरे कितना रोना पड़ा रहा है, तेरी माँ के कर्म इसे है। 3 महीने बेरा ना कुकर झेलूंगी मैं इसने। यो पंखा भी ना इतनी धीरे धीरे चल है, कई बार कह ली इसमें सैल डलवा दे, पर ना, मेरा खून पीणा है इसने। सारे काम के मैं कहूंगी जब करेंगे, इतना थोड़ी ना काम का हाथ लावे हैं। सर में दर्द कर रख। के बात, मेरे ऊपर बैठेगी के? अरे एक बात बता माँ, नहा के भी ना आ रही, पाणी खत्म हो गया के उनका? बेटी, तड़के तड़के थोड़ी सीळक हो रही है, आड़े नहा लूंगी, घाम है। के बात है, गरम पाणी ना करया जावे फिर उन पे? आड़े घाम में बाल्टी टेक दूंगी, गरम हो जाएगा। हाँ, आड़े तो गड्ढेगी, सारे काम आड़े होंगे तेरे। इसी क्यों बोले है बेटी? नू कर, एक कप चाह की प्या दे ना। के बात है, चाह भी ना पी के आ री के? नू ही तार दी के सवेरे सवेरे नीणा बासी? ना बेटी, वा तो कहवे थी अक माँ चाह पी के चली जाइए, फिर मैंने सोची अक जाणा ही जाणा, चाह आड़े आके पी लूंगी, जाते आ गई मैं। हाँ, हाँ, बचत करे तू तो उनके सामाना की, नू बेरा अक आज की कदे चाह ना बनाणी पड़ जाए उसने, आगी मुंह ठा के ना। अरे एक बात बता, उस दिन बड़ाई में बड़ी साइड ले रही थी उसकी, के बात, तन्ने नू ना बेरा था 3 महीने बाद मेरे कने आणा सै? जब तो बड़ी बेटी बेटी लगा रखी थी। बेटी, एक कप चाय की प्या दे। के बेटी बेटी, मेरा जी तो इसा करे तने, जे तेरा बेटा ना होता ना माँ, मैं तने इस घर में पां भी ना टेकण देती। वो तो मन्ने बेरा ए है, कोई बात ना, कोई तो शर्म सै, फिर भी एक कप ना, मतलब के कहना चाहवे शर्म है, मतलब मैं इसी हूँ? तू तो बहुत अच्छी है, सारे अच्छे हैं, बुरी तो मैं ही हूँ। बेटी, थक रही हूँ, थोड़ा सा प्या दे एक कप चाय की। थकण ने के लावणी करके आई है माँ तू? सवेरे पहले उठ के आ गई, घर का काम कौन करेगा? झाड़ू उठा ले और काम के लाग जा चुपचाप। तन्ने बेरा तो है, तड़के तड़के चाय पी लूं तो ये काम बणे है, ना तो काम ना बणे मेरे ते। बेरा है मन्ने, सारे दिन चाह चाह रखेगी बे। जा, जाके बना ले। और पहले मन्ने दूध में पत्ती गेर के ल्या दी, बाद में गेर ली अपने पानी में पत्ती पुत्ती की में। खड़ी हो लेगी बे। ठीक। ठीक सै। इब कना तो तूड़े की खराब माटी कर राखी है। इसा भूंडा, हे भगवान, क्यूकर खावें बेचारे डांगर। देखिए, दांत और टूट जाएंगे इनके तो। के बात होगी? खाद कोनी ले आया? खाद लेण गया था। किसी खाद ल्याऊं था? खाद किसी होया करे? गेहूं में बोण ताई। पहुंचा है कोनी उठता है तो। वो तेरी रिंगटी ने इतने उलाहने दिवा रखे सैं। वो धर्मा कोनी, उसकी छोरी ब्याह रखी उठे। हाँ, हाँ। वा आ रही थी, उसका बाप ने थोड़ी नहीं सुनाई मेरे ते। अक तेरी छोरी ने उठे अपनी सासू इतनी दुखी कर रखी सै, जिसकी कोई हद नहीं। अच्छा, या तो के मन्ने सुनाई तन्ने। अर मन्ने है ना, हजार बार समझा रखी है वा छोरी। मैं बेबे, सुसरा तेरा सै कोन्या, अर अपनी सासू का ध्यान राखिए, अर फिर भी उसके पल्ले ना पड़ती। किसी पल्ले पड़े थी, उसने थोड़ा दिखे कि इज्जत के चीज हो है। अरे उसकी कोन्या इज्जत तो अपनी उड़े सै ना। फलाने की छोरी थी, न्यू न्यू दुर्गति कर रखी सै। अरे वा बूढ़ी बीरबानी ने के चाहिए बेचारी ने, दो टूक के चाहिए। या तो बहुत भूंडी बात है। के करूं, बालक थोड़ी ना इस तरियां समझाए जा सैं। तो तेरे ते कहा नहीं करता है। अरे ब्याह थोड़ी ना समझा दिए, समझा दिए, अपने परिवार ने बसा ले। न्यारी हुई जिद भी कही थी मन्ने उसते, माँ तू सासू ने तेरे कान्या राखिए, इसकी सेवा पाणी करिए बावली, किमे पुण्य मिलेगा तने। कमाल कर दिए तने ते, तू तो ई ढाल कहवै है, जणो तो मन्ने कोई बात कही है कोन्या। अरे मन्ने बार बार समझाई है वा, मगर बेबे बड्डे आदमी की सेवा करना फर्ज सै तेरा। पर के करूं? बेचारी ने चाहिए के बुढ़ापा में उसने, आदमी क्याहें का भूखा कोना होंदा, मीठा बोल बोल ले ना, उसे में उसकी भूख मर जाए है। देख सना, छोरी अपने ससुराड़ में बढ़िया तरीके तै रह ले, तो ससुराड़ियां के कर्म हो जाए हैं। ठीक है, हमारे तो बहुत भागवान बहू आई, और छोरी के में तीन पांच कर दे है, फिर माँ का खोट लिकड़ आया करे। अक बेटी तो माँ पे जाया करे, माँ ने संस्कार ऐसे दे रखे हैं। ये माँ की अपनी इसी तिसी करा, अपना जी घाल लगे उसमें। और यो तो छोरी ने खुद भी सोचना चाहिए, वो दोष है उस घर ना बहू, और वो ना रखती तो तू रख ले। के फांसी आवे है एक आदमी में, बता, नू बता ले, बेटे तो उसे के सैं दोनों। फांसी आ रही होगी, जब बता इतना बड़ा गलत कदम ठा रही है वा, उसकी समझ में कोनी आंता। चिंता ना करे, मैं बहू ने कहूंगी, ए फोन में लावा कर, उसने कहेगी, बुलावांगे देखा उसने आड़े। समझावांगे उसने, दिखा बेटा, नू नहीं करया करे, जी ढाल थम करण लाग रहे हो। बता, उसकी सासू तो इसी सूधी बीरबानी है, कह ना जाणी। एक आधी छोरी ना है ना, कति जमा इज्जत की तो जीव डाण में कोई कसर नहीं छोड़ती। ठीक सै, एक बार देख ले, बाइक पर जा, फिर वो मिलना भी ना, तीन चार दिन लागेंगे उसमें भी। जा हूँ, दिखा मिल गए तो। कदलियाँ कै दिन गेरूंगी, ल्या दे बिंदोला की बोरी। जा आवे एक दिन बाजार में। सोचो के मैं, और बना है कि बना तो की, रात नहीं नाट जाएगी। दलिया का खा के कै दिन दूध देगी? तो डट जा, कही थे बाबू तो। एक हफ्ता हो गया, बाबू जागा, तू ना जाइए। दिमाग खराब ना करया कर 24 घंटे। हद होगी भाई, कह देते दिमाग खराब सै। क्या हो गया माँ, तू क्यों गोड्डे तोड़ रही है? के तोड़ रही हूँ भाई, मेरे गोड्डे तो छोरी ने तोड़ दिए। के बात है? उसकी शिकायत आ रही है उड़े तै, सासरे तै। के शिकायत आ गई, के कर दिया उन्ने? अरे भाई, उस बुड्ढी की बिरान माटी कर रखी है, ठीक है, उसने ना जीण देवा ना। दो दुराणी जिठाणी है और एक बुड्ढी है, बाटण का के मतलब रे? के उसकी दो रोटी कोन्या? ये टींगरी का बेरा नी के दिमाग चल रहा है। भगवान कसम माँ, मेरा कई बार तो इसा जी करे ना कि जाए के ना उड़े ससुराल में, इसकी सासू आगे देही बधाऊं, फिर आवे इसने अकल। बावले हो रहे हो के? सासरा सै उसका, वो जाके मारूं, अड़ै आली बात थोड़ी है। अर माँ, इनकी के मानेगी बात, थारी दाब फिर भी मान सके है। कह तो तुम खुद चले जाओ ना, उसने आड़े बुला ल्यो। हाँ तो ठीक सै, मैं चल्या जाऊँ माँ, मैं समझा के आऊँगा उसने हिंदी में। ओ भाई, रहण दे, तेरा बाप नाटै है, न्यू कहे उड़े तो एक जना समझा के आवैगा, और समझे है ना वा तो बहुत पहले समझ ले है, उसने आड़े बुला ल्यो, अच्छी तरियां वा आड़े समझाई जाएगी, समझ गए? उसकी बैरणी मत पे के पत्थर पड़ रहे हैं, उन्ने कम तै कम न्यू सोचनी चाहिए। एक बात बता माँ। बता रखी है, जिस बालक ने अपने बाप की इज्जत ना दिखे ना, वो न्यू बिरान माटी करवाया करे। इसमें चाहे छोरी आ ल्यो और चाहे छोरा आ ल्यो। या चीज के उसने दिखे है, आड़े कितनी आज उसकी के इज्जत रहेगी? वो गाम में वाले साले की पोती है ना, वा ब्याह रखी है उड़े। उन्ने दिया के उलाहना? उस छोरी ने अपने बाबू आगे बताई है, और वो बाबू ने आज तेरा बाबू पकड़या है। ना, एक बात बता, उसने के बाबू आगे बताई होगी? सारा गाम ने आगे जिक्र करया होगा। सारा गाम ने बेरा होगा, जब तो उसने बेरा है, ना तो वह तीसरे ते वाड़ा रवै है। बता, उस धोरै क्यूकर खबर चली गई? परले पाने की। हाँ। और देख। भाई। इतनी लाग्या तो ना करती तेज तर्रार। बेबे। आड़े किसी भोली बनी रहा करती ब्याह तै पहले। जो सूधी छिपकली होया करे ना, वा कई माछरां ने लपेटे है। मन्ने तो इब इसके आचार विचार कति गलत लागण लाग गए जमा। मन्ने तो कई बार शक हो सै, या मेरी छोरी सै भी अक कोन्या। इसी तो सीख ना सिखाई बेबे मन्ने कद्दे भी। अक अपने तै बड्डे की इज्जत ना करिए, तू न्यू इज्जत तारिए, हैं? वो क्या करे, बालक देख देख सीख्या करे। हमने तो कदे नहीं इसे काम करे थे माँ। सीखी है ना उसने, उसने अपनी दुरानी जिठानी वाली कार सीखी है। हाँ, उनके तो जिद्दे पकड़ लिया। आड़े इतने साल गड़ गई, और म्हारली क्यों ना सीखी? अरे पहले मन्ने और पढ़ा दो, उसने के पढ़ा दे, हैं? माँ, इसका तो पढ़ा अर ना पढ़ा, बराबर हो गया सब एक ही में। बेखड़खाना कर तेरे बाबू का तो उड़े मुंह लिकड़ रहा था, मन्ने तो सच्ची न्यारी दया आई। फोन कर दूंगी आज मैं। बाबू की लाडली थी, ठीक है, और वा इसे काम करेगी, बाबू के जी पे के बीत री होगी, उन्ने के बेरा है। मैं न्यू कह दूंगी, तेरी आसंग कोन्या, फिर आवैगी भाजी। हाँ, बुला उसने आड़े। मैं बुला दूंगी आज। ठीक सै, कर दे फोन। कह दूंगी, तेरी माँ की जमा भी आसंग कोन्या, सै मेरे ला फोन मेरे। आ गए? हाँ। मैं न्यू कहूँ थी, आज मैं अपने घरां जाऊंगी। क्यां तै? मेरी माँ का फोन आया था, बीमार हो रही है, और फिर भाभी भी न्यू बोली, आ जा। फिर तू इब जाण लाग रही, अड़ै काम कौन करेगा? दो दिन तू रोटी पो के खा लिए, और ना तेरी माँ ने बुला लिए। ऊँ भी तो हाड़ पाड़े पड़ी रहे हैं, किमे घटे थोड़ी है उसका। तेरा दिमाग ठीक सै? ऊँ तो तू उन्ने रात रात भी कोनी डटण दे, सवेरे पहली धक्के मार के काढ दी तन्ने। के बात है, रात ने कद कोनी रुकण दी? कदे भी आधी रात ने काढी हो हमने। दिमाग खराब ना करे, कित्ते कोनी जाणा। दिमाग खराब करण की बात कोनी श्याणा। अरे तो तेरे भाई भाभी रहे, वो संभाल लेंगे तेरी माँ ने, तू ए जाएगा नहीं, न्यारी संभालेगी। तो कितने दिन हो गए मन्ने अपने घरां जाए, के मैं जाके एक बार अपनी माँ तै मिल भी ना सकती तो फिर के? मेरी माँ 3 महीने आड़े थी, जब कोनी गड्डी तू जाके उड़े। तो उस दिन की भी तो आड़े पड़ी थी वा, जै इब आ जाएगी तो के हो जाएगा? अर ऊँ भी उसने मेरे आगे ड्रामे भावे हैं। तू एक बार फोन मिलाइए, भाजी आवेगी, एज पाट्या जागा उसका। जब तन्ने जाणा था तो 2-3 दिन माँ ने फालतू राख ले रे, जब क्यों भेजी थी? अरे इब किस मुंह तै लेण जाऊं माँ ने? पहली बात तो मन्ने सपने कोन्या आते अक मेरी माँ बीमार हो रही है। जब मेरे माँ बाबू का, भाई भाभी का फोन आओगा, जब ही तो जाऊंगी। रहण दे, रहण दे। अरे मिनट मिनट में तो तू घरां फोन मिलाई राखे है। तो मैं सोण को सोण कोन्या काढ्या करूं, राजी खुशी पूछ्या करूं। तेरे ते मन्ने बता दी ना, कोनी जाणा तो कोनी जाणा। ये बकवास करने की जरूरत ना है, समझ गया? अपनी माँ ने बुला लिए फोन करके, जाके बिठा ले, ये पट देना बैठ के आ जाएगी, उसने तो खुला मिलेगा खाण ने। 3 दिन मैं के करूंगा आड़े, कुकर रहूंगा? ना मन्ने टिकड़े पाथणे आंदे, ना मन्ने काम करणा आंदा। एक काम कर, मन्ने गेली ले चल फिर, मेरी माँ ने तो कोनी बुलाऊं मैं आड़े। तू पागल है के? अपनी सुसराड़ में इतने इतने दिन रह्या करे, इज्जत खो लेगा? तू भी तेरे सुसराड़ में रहण लाग रही री। तो मैं रह लूंगा, क्यों मैं तो ब्याह राखी हूँ, ना रखेगा तो भेज दे। मैं भी ब्याह राख्या हूँ। मेरी गेला ये फालतू की बात तो मारे मत ना। अपनी माँ ने बुलाता हो तो बुला लिए, मैं अपने घरां जाऊंगी, बात आड़े खत्म। फालतू की बात मैं कोनी मारदा, तू तेरे घरां कोनी जावे, बात आड़े खत्म। मतलब चाहे मेरी माँ मर जाओ, पर मैं मेरे घरां नहीं जानी चाहिए। देख, देख, देख। देख, के हालत हो रही है मेरी। किते होता हो तो बुला ले मन्ने। तू एकला क्यों चला गया? मन्ने छोड़ गया, क्यों छोड़ के चला गया? देख, मेरी के दुर्गति हो रही है, ना जी सकती, ना मर सकती। गोली खा के मर जाऊं तो अड़ोसी पड़ोसी सारा गाम के कहेगा? अक देख, कलंकनी थी, मेरे ना के के नाम धरेगा। लुगाई की के जिंदगी हो है, के जिंदगी हो आदमी के बिना, मन्ने बेरा है और मेरे कोई नहीं समझ सकता। माँ, क्यां तै रोवै है? कुछ ना बेटा, यो तो कर्मां में लिख्या गया रोणा। तो फिर म्हारा के जो दुख करे है, तू रो के है? थमने के कहूँ, थम कुछ करते हो तो मेरी या हालत ना होवे। चालत आड़े लुगाइयां की है, और थम भी मजबूर हो। मेरी मेर लो जब मर गे, ना लो जब मर गे। मैं तो कुछ कहूँ कोन्या बेटा थमने। मैं जिस हाल में हूँ, मन्ने उसे पर छोड़ दो। माँ, हमने मजबूर भी तू ए कर रही है ना, उन्ने सांझ तै पहला बाहर मारूं बगा के। मैं सारी जाणू बेटा, मन्ने थारे तै के कह राखी है। इब तू नू बता ना, मैं माँ हूँ, मैं थारा क्यूकर उजड़ते होड़े देख लूंगी। मेरी तो घणी गई, थोड़ी रही, मन्ने तो भगवान कद्दे भी ठा लेगा। तू नू देख, तेरे बाप के जाए पीछे मेरी के हालत हो रही है। मैं तो थमने भी नू कहूँ, अगर मन्ने भी फूक आओ थम नू के नू ठा के। या जिंदगी मेरे ते जी कोना जाती। जो बात बात पे, बात बात पे मन्ने किमे किमे सुणना पड़े। सब ते भूंडी दुर्गति मेरी। 3 महीने उड़े, 3 महीने उड़े। राह चालते भी बोली मार जे हैं, अक पुष्पा, तेरी के दुर्गति कर रखी है। के जवाब दूं? टाइम काटना है मन्ने। इस तो फालतू मैं कुछ कर भी नहीं सकती, कुछ कर भी नहीं सकती। माँ, तो के करां, तू बता दे हमें। के करना है बेटा? कुछ ना करना तुमने। मन्ने तो ये दिन काटने हैं, काट लूंगी नुए। शर्म मन्ने नहीं, शर्म तो तन्ने आणी चाहिए। तीसरे दिन उस बुआ पे झोला ठुआ ले तू सासरे ते, अर आड़े ल्याके बुला ले से। के बात, घणा एज पाक रहा है? तो फिर के बात होगी? बाहण बेटी तो घरां आया करें, हैं? आइयां ने ता देगी के तू? हम ऊपर तो ना पड़ रही, किसे खानदान की बाहण बेटी हम भी हाँ, पर वाणे ठाणे ब्याह शादी जाया करें छोरी, नू ना जब्बे जी करा जे मुंह ठा के। तो वा तेरे रोज आई बैठी रहे है। रोज आवे। तन्ने तो बहाने चाहिए लड़न के, ठीक है, बहाने बिना तो मौत भी ना आवे भरण, इसा जुल्म कर रही है तू तो। अच्छा, मैं लड़ू हूँ? तन्ने जायज बात कह दी तो मैं लड़ू हूँ? माँ, शर्मा ले तू, तन्ने खुद ना शर्म आनी चाहिए, ओड लुगाई है तू, अर तन्ने घटी बधी सब कह का ना बेरा। भाभी और माँ तो लड़न लाग रही हैं, और वो भी मेरे खातर। चल काजल। ना, जाना तो तन्ने पड़ेगा, माँ बीमार जो है। तो इतनी ऊंची बोले तो के हो जाएगा शालू? बेटी है मेरी, के दो चार दिन आई है, रुक जाएगी। बता के जुल्म हो है। उसने तलाक दिवा के परमानेंटली बिठा ले आड़े, मैं अपने घर चली जाऊं। जुल्म तो तेरे ना के फिर भी ना होवे। ए बेबे, मेरा लड़न का ब्योंत कोन्या, ये दो जोड़े हाथ, ठीक से? गिर गिर ना करे माँ, ओले काम करेगी पहले तो, और फिर तन्ने कह दिया तो तू आंखें में आ जा से, तन्ने तो कहण जोगे भी कोन्या हम। आज खंदा दूंगी उल्टी। हाँ, तो हाथ लेण दे उसने। खिंदा दिए फिर, ना मेरे पर जी हजूरी कोनी हो किसे की खामखा। माँ। मैं के भी तक रहता इसा इस बिना, आंदे इसी गल लगे है, जण तो वर्ल्ड कप जीत का आई से मैं। बैठ जा बेटी। शर्म लिहाज तो है कोनी माँ बेटियां के। बेटी न्यारी फुंगरी आवा है। ओहो, 3 महीने पहला गई थी। माँ, क्या हो गया? एक कप चाय बना दे फिर। तेरा वर्गी ननद रंग इतना मारे कि मैं हो भी कोन्या। बकवास है। अपना बसाया ना देता के तेरे पे? चली जा। के बात होगी भाभी? किसे बात तै नाराज है के? सुन मेरी बात, एक कप चाय बना दे, फिर मैं नौकर लाग रही हूँ घर में, और धंधा कोन्या मन्ने। माँ बेटी बना ले और पी लो, दुनिया भर की चुगली करनी है, पर एक मीठी चाय का गेल। है क्यों कती उत्ती के बजा रखे सैं। चल, मैं चा बना के ले आऊं ए तेरे ताईं। माँ, बैठ, मन्ने ना पीणी चा। यो के हो रहा था? किस बात पे लड़न लाग रही थी भाभी तेरे ते? बेबे, के बताऊं, जब बहू बेटे इसे हो जा, जब माँ बाप के ठिकाने उठे जाया करैं। तो माँ, किमें बतावे भी की बातां ने, क्यों गोल गोल घुमाण लाग रही है जबकि? अर मैंने सारी सुन ली बाहर तै, के कहण लाग रही थी भाभी तेरे तै। जब तू ना बताओगी, तो के मन्ने बेरा ही ना लगे? बेटी, इंसान जब बूढ़ा हो जा है ना, सबने खारा लगण लाग जा है। म्हारी गेल्या भी न्यू बण रही है, अर सब के बहू बेटा न्यू करे हैं, म्हारी कोई सा न्यारा करे है। मैं तो बेटी बेटी करके मुंह सूख जा है, फिर भी गाळां पर गाळ। और आज तन्ने सुण ली तो सुणी भी होंगी, बोलणा कोन्या देती, मुंह में घालै है कती। पर माँ, भाभी तो नू ना करया करती, इब अचानक थारी बिगड़ गई किसे बात पे? अक तन्ने मेरे ते कदे बताई ए कोन्या, वा शुरुआत ते इसी है। बेटी, के बताणा है, तू अपणा घर बसा री है, इब हर बात तेरे ते बताई थोड़ी ना जाएगी। अर के बात होगी, आजकल रिवाज सै बूढ़े आदमियां नै सताण का, तू क्यों टेंशन ठा री है? और बता, सारे सब ठीक सै ना? सब तो ठीक सै, पर मैं आई थी, इतने महीना में तो आई, राम राम भी ना ली भाभी ने मेरी। कोई बात ना, हो जाएगी ठीक। ये बस थोड़ी सी गुस्से में थी ना, ज्यां तै। चल, तन्ने चा प्या दूँ एक कप। पी रखी है माँ मन्ने चा, गोली दे दे सिर दर्द की बस। चल, गोली भी ले लिए और चा भी पी लिए। आए। जितनी संस्कारी तू बन के दिखावै ना, इतनी सै कोनी। क्यों, मन्ने के कर दिया? अरे बूढ़ी लुगाई बैठी बैठी रोण लाग रही वा। क्यों रोवे है? मन्ने तो कुछ ना कही उसते, थमने कुछ कही है के? अच्छा, एक तो चोरी, ऊपर तै सीना चोरी। के, क्यों डायलॉग मारण लाग रहे हो? किमे बात हुई है, वो बताओ ना। बात नै दो बोल कोनी बोल सकती मीठे तू? मीठे बोल बोलण के करम है तेरी माँ के? क्यों, करम ने क्या कर दिया? तेरा चुटकियां भर है के? अरे सारा दिन घर का काम करे अर फेर थारे ये बोल सुणे है। फेर के हो गया, जे घर का दो चार काम कर दे है तो काम के सहारे उसका जी लाग जा है, नहीं टेम कुकर कटेगा उसका। मैं तो उसकी भलाई सोचूं हूँ, पर मैं ही बुरी लागू हूँ थमने तो। अरे तो मेरी बात सुणे, जब मेरी माँ का जी करेगा ना काम करण का, तो करेगी। तेरे मुंह तै एक भी काम नहीं बताणा तने, अर बड़सर बोल लिया कर उसने। क्यों, ठाली पड़ी ने टूक मेरे ते भी ना दिए जावे। जे इस घर में खावे ना तो काम भी करना पड़ेगा। और मेरी बात सुन ले, बार बार ही धमकी ना दिया कर, अक तन्ने कूट के गेर दूंगा, नू कर दूंगा। एक फोन में ना मेरा भाई आके लिया जावेगा मन्ने, बाट देखिए फिर मेरी। के बाट देखवां तेरी, लेकर जा तू जा। नू ही चाहवे के चली जाऊं? चली जा, जा, मन्ने कौन सी ऐसी? के बात है, ढूंढ ना बसाना तन्ने, तेरी माँ ही बसा देगी के? बसा देगी मेरी तो माँ, तू रखेगी जब। तेरी माँ ने तो उजाड़ रखा है। तन्ने घणा बेरा, माँ ने उजाड़ रखा, ओड़ कर दिया हम पाल पोस के। हाँ, बस ये आवे, ओड़ कर दिए, ओड़ कर दिए, सब माँ बाप करे है, कौन ना करते, कोई एहसान ना करया। अरे तो बालक भी सेवा करा करे माँ बापू की। तो करण लाग रहे, इस तै और के सेवा करा? या सेवा है, रोण लाग री वा। ठाड़ तो रोवे, डोंडरे करे है, तन्ने सिखाना भी तो रोवे है ना फिर। तन्ने बेरा डोंडरे करे है वा। सारी जानू तेरी माँ ने सह जिसी भली ने, ठीक सै, इतनी मेर ना लिया कर अपनी माँ की। पता नहीं के खुटेबा कर रही है, के कड़वी लागे, एक आंख तै सुहांदी कोनी। ए बेटी। हाँ माँ। ये पेडे ना ला, ये दे ऊपर तो चाहिए है। ओहो। आराम तो कर ले। एक ना दे तो नरे है माँ, भाई ने कह के कम से कम इन्ने तो हटवा दे आड़े तै, कदे ना कदे चोट खा जाओगी घणी गहरी। ठीक सै बेटी, इन्हें इकट्ठा कर कर तसले में घाल ले। ठीक सै माँ। करांगे इनका भी जाबता। करना पड़ेगा। ले, बाबू भी आ गया। बाबू, राम राम। राम राम बेटा, जिंदी रहो। या छोरी बयान देण क्यों काम कर ला ली? मैं तो नाटू थी, इब या मानी ए कोन्या। तो के करूं बाबू, न्यू माँ देखी जाए मेरे तै काम करती, इसके गोड्यां में दर्द रहा। या तो इसने सोचनी चाहिए थारी बहू ने, पर या सोचती ए कोन्या। आसमान पे चढ़ी रहे, उतर के ही कोन देंदी। के करां बेटा, आजकल बहुआं ही पढ़ी पढ़ाई है, उन्हें तो फ्री में नौकर छह जा माँ बाप। ये मैं भी स्याणी वा नाली नोली डोला डाला कर आया हूँ बड़े सिर। सही सै, इब उसमें पानी चाल जाएगा, तगाजे तो भर जाएगी ना, धरती आगी तो बो देंगे गेहूं। खेत में भी बाबू ए जा है, वो गुल्लू कोन्या जाता? के करे, गुल्लू के हाथ ना लांता बेटी, दोनों धणी बीर अपना ऐस कुट्टा है, काम करण हम नौकर रहे और फिर बूढ़े बड्डे हैं। माँ किसी बात कर रही है? आगी बे? आगी भाई। और ठीक सै? के ठीक सूं? मैं तो ठीक सूं जो सूं, माँ बाबू तो ठीक कोनी कर रखे थमने। के बात है बे, बिन्नू क्यूकर है? अरे भाई, तेरी बन्नू ने शर्म कोनी आंदी? मैं जब तै आई हूँ ना, जब तै चुबारा चढ़ के बैठी है, अर माँ ने सारा काम करया, यो थान सामरया, सारा गोबर गेरया। हाँ, तो के बात होगी? काम करण में किमे घटे सै? ठीक सै, काम करते रहेंगे, गोड्डे चालते रहेंगे, इनने करया जी, उसने करया। अच्छा। काम होया चाहिए बस। सारी उम्र इनने ही काम करया है, अर तू ओड़ जोड़ भी इनने ही करया है। तू ब्याह दिया, थ्या दिया, अर आज ये दिन दिखावैगा इनने। शर्म आणी चाहिए तन्ने अर तेरी बहू ने भी। शर्म आण ने इसमें के बात सै? मूसल का मुंह के भीजै बेबे, काम कर लेंगे तो घस जाएगा इनका किमे? भाई, तेरे ते तो या उम्मीद कोन्या थी। मतलब, तेरी बन्नो तो चुबारा चढ़ के सोवेगी अर माँ बाबू दिन रात कमावेंगे। ए, करे सै वा भी काम। दिखे भाई मन्ने, आज सारा दिन की घर आई हूँ मैं, कितना काम करया उसने। एक चा की कोपड़ी भी कोन प्याई उसने मेरे ते। आ, प्या देगी, माँ ने प्या दी, प्या दी माँ। हाँ, ठीक सै, माँ ने प्या दी, उसने प्या दी, एक के बात। टेंशन ना लिया कर घणी। माँ तो भाई सारा ही काम करे है अर सारा ही करेगी। तू क्यों बुराई ले है? 2 दिन खातर आई सै, अपनी रोटी खा, मौज कर। बाबू, मेरे तो थारी या दुर्गति कोनी देखी जावे। इस काम खातर थोड़ी ले आए थे हम भाभी ने। बहू घर में उस काम खातर आया करे कि आवे, माँ बाबू की सेवा करे, काम बट्टे। उसने तो आके काम बढ़ाया ही बढ़ाया है, घटाया तो कुछ है ही कोन्या। तो उसका आण का मतलब के होया? सही बात कहे छोरी, हमने के फायदा होया बहू ल्याया का? माँ बाप न्यू ल्याया करे बहू ने, अक म्हारी सेवा करे। जब बालक सेवा ही ना करे, तो उन बहुआं का करे भी के? मैं तो न्यू कहूँ स्याणा, बेदखल कर दे इसने, इसकी बहू ने भी और इस छोरी ने भी। रांद कटा टंटा मिटा। अरे मत कर दूं, यो गाम राम के कहेगा, जीण देगा के? अक एक रिंगटा था, वो ठा के न्यारा बगा दिया। तो जिस पर जितने दिन कटे हैं, अपने काट लिया है। चल कोई ना, तेरे बाबू ने करण दे आराम। ले, रोटी बना दूँ मैं तेरे बाबू के ना। आए। मैं बना दूंगी माँ, आज तू आराम कर ले। बुड्ढी, ओ डांडती, लिकड़ लेगी के बाहर? ना बुढ़ापा आ लिया तने यो काम करती करती ने, इब लग सूर नहीं आया सै तने भांडे मांजे, झाड़ू तन्ने मारी ने, वो खड़की बाल्टी तने आधी अधूरी छोड़ दी, सारी रात जूठी गाळ देंगी क्या तै? इब कर दूंगी मैं। एक मिनट भाभी, नू बता, मेरी माँ तड़के तो सारा काम करण लाग रही है, सांझ होली, शाम के 7 बज लिए, माँ रुक जा ने, रोटी एक टूक का बर्तन सारा काम कर दे, के तू यो झाड़ू कोनी मार सकती? तेरे ते पूछी किसे ने? तो मेरी माँ है तो मेरी माँ के सिर पे चढ़ रही, मैं कहूंगी नहीं कुछ? यो मेरा घर है, या मेरी सासू है, ज्यूकर जी करेगा ना इस घर ने नू चलाऊंगी, तन्ने बताने की जरूरत कोनी। ना, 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 तेरा घर कोनी है, यो ब्याही आ री है, खरीद कोनी लिया तने यो घर। खरीदा लिया, ब्याही है कि तेरी माँ भी ब्याही आई थी, तू भी किते ब्याही गई है। हाँ, तो बस, तो मेरे तो बाप ने कमा रखा है यो घर, काम कर करके दिन रात कमाया करता, रात मेरा भी कमाया है, फालतू नहीं। छोड़ ना, छोड़, मैं कर दूंगी। क्यों कर देगी माँ? कोन्या करे। या तो करेगी। नू क्यूकर कर देगी यार, तू इतनी फालतू क्यों बोलण लाग रही है? अपना घर है, जा, बसा ले उसने जाके। मेरा तो बस रहा, बसा लूंगी बाद में। कितनी क्या तो बोला है? इतनी बोल्या करूं मैं। माँ नुकू दो दे लेके इज्जत करवा लेगी, तू चुप हो जा। इतनी बोलण लाग रही है माँ, जब पहले दिन इसके थप्पड़ धर देती, आज इसकी जबान पाड़ती इतनी। तू लगा हाथ। बुलवाऊं फालतू, बुलवाऊं के तेरे फालतू? तेरी आज इतनी हिम्मत होगी, तने मेरे पे हाथ ठा दिया। हाँ, ठा दिया। अरे यो सब क्यों तेरी वजह तो हो रहा है भाई, तन्ने बिगाड़ रखी है या इतनी। जब बोल रही है माँ या इतनी, ना या इतनी बोल जाती, तू तो कुछ कह। आई बात सुनो। हैं? के रोला मचा रखा है? इतनी चिल्लावे है, इतनी चीख है, के बात है? दर्द हो गया के? हैं? यो सब मेरी वजह तो नहीं बेबे, यो सब तेरी वजह तो हो रहा है। नहीं, तेरी माँ ने काम का हाथ ला दिया तो तू इतनी चीख है, तो भाभी पा ठा देगी, हैं? तू सारे घर ना इधर ठा देगी, क्यों? के बात है? अब तेरे क्या दर्द होया है? हाँ। तेरे माँ बाप काम करे इस चीज का? हाँ बाबू, फिर तू जिस घर में ब्याही जा रही है, तू भी तो उस घर की बहू सै ना। तेरी सासू भी नू चाहती होगी ना, अब मेरे घर में बहू आ रही सै, तो मेरी सेवा पाणी कर दे, हैं? तू उस बुड्ढी के करामाती कर रही है, उसका भी छोरा सै ना वो। वा भी किसे की माँ होगी। ना, वा माँ थोड़ा है किसे की, वा तो बुड्ढी सै। तेरी माँ का तो इतनी भी आँच नहीं आनी चाहिए, और वा किसे की माँ है कोन्या, जिसने तू दिन रात तासा है, हैं? और यो थप्पड़ है ना, यो तो तेरा जांती ए लाग जाणा चाहिए था, जब तेरी पहली शिकायत आई थी म्हारे धोरै, फिर भी हमने न्यू सोची, कोई ना रै, बाळक सै, सुधर ज्यागी। पर तू, तू सुधरण का नाम कड़ै ले थी, तू तो हाई नंबर की, एक नंबर की बदतमीज छोरी होती जाण लाग रही है। अरे एक और बात बताऊं बेबे, या तो तेरे माँ बाप की सेवा दाऊ करण लाग रही है, ठीक है, यो सब ज्यातै करया था ताकि तेरी इस बुद्धि में किमे बड़ जा। मेरी बहू बरगी बहू है ना, दीवा लेकर ढूंढेगी ना, मेरे पे बात कर। हूँ तने समझावां ने, तेरे समझ में नहीं आवा। इस मारी हमने ये खेल रचा है सारा। अब तेरे समझ में आ जा टुकड़े, आई तेरे समझ में आ जा। अरे वा बूढ़ी लुगाई है, वा आस करे है तेरे तै। अक देख मेरी बहू, देख मेरे कन देख है, देख मन्ने राजी बोल है, के बिगाड़या उसने बेचारी ने? एक बात बता ना माँ, मेरे तो ये मंदिर में जाके ना आरतां करेंगी, दीवे लाऊंगी, धूप चासेंगी, और असली तीरथ तो घर नै होया करे, बूढ़ा माणस तीरथ बराबर है, जो उसकी सेवा कर ले तो। सही कह है। और एक बात और सुन, मेरे सिर पर तो तेरा बाप का हाथ सै, ये जो उल्टा सीधा काम करेंगे, मन्ने तो यो राख भी लेगा। और वा लुगाई किसने बताओगी अपना दुख, हैं? तने इतनी भी दया ना आई के उसकी कद्दे भी? एक बार भी वा न्यू नहीं देखी तने कि तेरी माँ के न्यू करेगी तेरी भाभी तो के होगा? वा तेरे लखण देख देख कर तिल तिल मरे है, एक एक सेकंड मरे है वा। जब म्हारी तो बेटी हो ना, तो संभाल ले अपनी सासू ने, ना तो जिंदगी में भूल जाइए अक तेरा कोई माँ बाप सै अर तेरा कोई भाई भाभी है। मेरे बहू बेटा। जा आज पाछे उसकी सेवा नहीं करी, नहीं अपनी माँ की ढाल राखी, तो म्हारे खातर तू मर गई सै। इस घर के दरवाजे हमेशा खातर बंद हो जाएंगे तेरे। बाबू, मेरे आगी सारी बात समझ में। तुम इतने कड़वे बोल ना बोलो, मैं उससे जाके माफी मांग लूंगी। बोल तेरे समझ में ना आवे थे ज्यादा, तेरे ते करके दिखाया है। तेरी भाभी हीरा है, अर इसा हीरा तू बन के दिखा। कोई ना, चुप हो जा। कोई ना, चुप हो जा जज्जी। चुप हो जा, बस, बस। घर बसा अपना। रोना जब कामयाब होगा, जब तेरी सासू ने कहेगी, "अब तेरी बेटी बरगी तो बेटी ए कोन्या।" ठीक है माँ। चाल, मैं अपने हाथ की रोटी खवाऊंगी तने। चल। और सवेरे अपना रास्ता पकड़ दे। जाके संभाल दी उसने। जल्दी जल्दी हाथ चला ले, हाथ ना टूट रहे तेरे। के देखे सै? करण लाग रही हूँ। के करण लाग रही सै? ये दो बर्तन लेके बैठी है सवेरा की, और काम ना करना तने? और भी सारे कर दूंगी। कद कर देगी महारानी, नू तो बता दे मने। रात तक तो तेरे ते ये ढोबरे ना मंजे। जबान मन्ने ना लड़ावे। के करण लाग रही है यो? के करण लाग रही हूँ? मेरा घर, अपनी सासू तै बात करण लाग रही हूँ। थम कौन हो बीच में बोलण वाले? तो मेरी भी तो सासू है या। तेरी सासू है? तो फिर ले जा इस सासू ने। हाँ, तो ले जाण तो आई ए हूँ, तने शर्म कोनी आंदी के? ले जाण आई है? यो सूरज किंघा नै उग्या आज? सूरज तो जित उग्या करता ना, उड़े उग्या है। माँ, छोड़ तू, कोना रहना तने इस गेला। बेटी, इब मेरा रह रहा है समय थोड़े दिन का, मैं वो पूरा करके फिर आ जाऊंगी। माँ, हो लिया तेरा जो समय था आड़े का, इब तने पूरी जिंदगी म्हारे धोरे रहना है। ए माँ, बावली बात ना करे, चाल। अर लागी इसके अक्कल, सहजे थोड़ी लागी है। इसके माँ बाप गेली जो बीती है ना, जब लागी है। माँ, नादानी में मन्ने बहुत कुछ गलत करया तेरी गेला, पर इब मन्ने सारी चीजां का पश्चाताप हो गया। इब मैं तन्ने घरां ले जाण आई हूँ, चालेगी ना मेरी गेला? मैं माफी के लायक तो कोनी, पर मैं तेरे ते हाथ जोड़ के माफी मांगू, मन्ने माफ कर दिए, अपनी बेटी समझ के माफ कर दिए माँ। चाल घरां। किसी बात करे है बेटी, मन्ने थारे ते बहू नहीं, बेटी का दर्जा दिया सै। अर थमने जो करया, मन्ने कदे बुरा भी ना मान्या। मन्ने बेरा है, थम जो करण लाग रही हो, इसका पश्चाताप थमने होवेगा। पर देर सबेर लाग जाया करे। इब तने अपनी गलती का पश्चाताप है, तो इसते बड्डी और के बात होगी? माफ कर दे। थारे डोंडरे खत्म हो लिए हो तो जाओगे? हाँ, तो चले जावेंगे। तेरे घर में फालतू देर रुकण भी ना आए हम। जा, जा, निकल, ले जा इसने। मेरी गठड़ी बेटा। नए दवा दूंगा माँ आज। सारे लत्ते नए दवा हाँ, हाँ, ले जा, देखूंगी कितना दिन रखेगी। आखिर में इसने रहना मेरे धोरे ही। तो कौन सी इसने बेड पे सुआओगी, करवाना तन्ने भी घर का काम ही इस पे।